समस्ते मरीब केवल एका बंची रहिब ए महारानी सबिता काली थिली मु दासी दासी री होईची रानी मु जहा पाइछि काली आउ कहार थिला काली मध्य अन्य कहार होई पारे किंतु वर्तमान को निजर करी किछि दिन बंची जीवा ना कोन कहू ना कथा पतक मन को पाइला महारानी सभी पाइलाटी पाइबनी मन को पाइला ना। अच्छा कौ कथाटा मोर तुम मन को पाइले शुणे एई जो कथा होतल कौ कथा सही कथा जानि न होते ना ना ए भा कोन राम सीता बेनी संतुष्ट थिले बोली अच्छा से दिन सीता कथा भांगी न पारी स्वयं रामचंद्र चली गले सुना मूर्ख मारिबा। हाँ हेले तुमे गोटे कथा भूली जाउछ तोड़ी कोई कथा राजा रिपुचंद्र हेउछंती राम आउ कोन आउ मु हां सीता हां हेले तोड़ी तुमको देखिले ना हां तुमको मते मते कोन एमती होछ कोन कोन आ मते देखिले तुमको देखिले मते भारी दुख लागुची हैं दुख लागुची हां आमको नु आउ कह तुमको आमको आउ माने के से दिन सेना सीता कथा भांगी न पारी रामचंद्र चली गले सुना मूर्ख मारिबा हेले एपटे हेले सीता हरण तोड़ी एइठै रामचंद्रंकर दुखटा बढ़ी गला दी गुण तोड़ी सेमिति आज तम दुखटा दी गुण बढ़ी गला महारानी सबिता मो दुख हां मो दुख बढ़ी गला माने सागुड़ा फुंपी खाई देला तुम्हें पुरी एठारे रावण मो रावण आसीछि আজি सती सीता को करिबी हरण किंतु कपटरे नुहे नो बद्ध करिछि राम আজি ठारू सीताटा हेबो चिर बंडवास ए कबरथर अरे रे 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 तुम देहरे राजा कलंकर पुरी राजपोषक कोन विश्वास होउनी अरे किपरि विश्वास करिवो केमिति आबो ए परे हेउछि सती स्वाधी महारानी अरे देखुनु ताको मथारे पूरा ए जाय झटकुची सिंदूर शांत ये बुढ़ा आंगुठी बुड़े की पूरा सिंदूर पिंदी देछि ए कबरथर भलरे कहूची राजा कहंती अरे भलरे कहूची कुह राजा कहंती अबधिची राजा बनर साजिछि बेश আজি ठारू हेला मोर अधिकार देश नाच गलु रे हसी होई महारानी हेलु रे तोड़ी लुक फोटो करी मुक्ता महारानी राजा पसे कहिलु एते मिठा बाणी जानी सुनिलो अर्ते धिकारिलु मते सुनिलो कांदिलन ए बे कांदिबा समय एटा नु एबे कोन करबिलो एबे कोन करबी कोन कहउछु ए छोड़ी। आका सुतियो सुतियो की धळा साड़ी पिंदी की कापच बाडे की ए सिंदूर पोछे की गादा तोड़ी आज्ञा अरे एटा को कांदिलानी कांदिलानी हां ये कुंभियो काथळा रे हां ताकु टिके बुझेई दबा हां बुझाई दउ ना बुझेई दबा ताले कहूछु टिके बुझाई देले माता सीता को टिके बुझाई दियो ए गोबर माटी थिले तारी होई जानतानी पट ए मा किछि होउनी धन लो कौन हेजिलो कौन हेजिलो गेलु पापा खाइबो ना हां कुछ पूछू हां सिंथिरे सिंदूर तोर एलाजी अंगार पीबा कुहे बते दीपी जहर मंदिर पड़िची खाली मंदिर पड़िची खाली
ଯା କାଇଦା କରିକି ଧରି ପକେଇଛି ତୁମେ ହି ସ୍ୱର୍ଗ ମୋର ତୁମେ ଦେବତା ମୋର ତୁମେ ହି ଶଙ୍ଖା ତୁମେ ହି ସିନ୍ଦୁର ତୁମରି ପାଇଁ ଚାଉ କବିତି ଏ ଜୀବନ ମୋର ତୁମେ ହି ଶଙ୍ଖା ମୋର ତୁମେ ଦେବତା ମୋର ତୁମେ ହି ଶଙ୍ଖା ତୁମେ ହି ସିନ୍ଦୁର। ଏ ତୋଡ଼ି ଆରେ ନାଗୁଣୀଟା କଣ ଢମଣା ହେଲା କିରେ ଜମା ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତୁ ନାହିଁ ଇଏ ଦିନ ଆପଣଙ୍କୁ କୁକୁର କହିଦେଲା ମାଙ୍କଡ କହିଦେଲା ଦାସ କହିଦେଲା ସେଇ କଥାକୁ ଟିକେ ମନେ ପକାନ୍ତୁ ଶାନ୍ତେ ଏ ସବିତା ମନେ ଅଛି ଲୋ ଅଲ ଘୋଟି ଘୋଟି କରି ସବୁ କଥା ତୋର ମନ ଅଛି କଣ କହୁଥିଲୁ ତୁ ରାଣୀ ହୋଇ ବସିବୁ ଏ ବଙ୍ଗ ଦେଶର ରାଜ ସିଂହାସନେ ନାଇଲୋ ଆଜି ମରିବୁ ଆଜି ତୋତେ ମାରିଦେବି ଦେଖିବି କୋଉ ରିମ୍ପୁ ଚନ୍ଦ୍ର ଆସି ତୋତେ ରକ୍ଷା କରିବ ସବିତା ମରିବୁ ଲୋ ସବିତା ଏଇଥରକ ପାଇଁ କ୍ଷମା କରିଦିଅ ତମେ ଯାହା କହିବ ସବୁ କରିବି ଏ ରାଜ୍ୟରେ ରୁହ ମୁଁ ଚାଲି ଯାଉଛି ଶାନ୍ତେ ମର୍ତ୍ତ୍ୟମଣ୍ଡଳେ ଦେହ ବହି କ୍ଷମା ଆଚରିଲାଣି ମାନେ କ୍ଷମା କରିଦେବ କ୍ଷମା କରିଦେବ କହୁଛୁ ତାହେଲେ ସେ ସୁଜି ଖାଇକି ବୁଝିଗଲାଣି ଆପଣ କଦଳୀ ଖାଇକି ବଦଳି ଯାଆନ୍ତୁ ଏ ତୋଡ଼ି ତାହେଲେ ସବିତାଟା ହେବ ଆଜିଠାରୁ ମୋର ପାଠ ରାଣୀ ଏଇ ସବିତା এই বঙ্গদেশ রাজসিংহাসনে বসিব আমি দুই জন ଆଉ ଦେଖିବି କିଏ ଆସି ଧୋକା ଦେବ এই রাজসিংহাসনে ତାହେଲେ ଆଉ ଡେରି କାହିଁକି ଅଭିଯାନରେ ଲାଗିଯିବା ଚାଲ ଏ ତୋଡ଼ି ଶାଗୁଣା ମଣିଷ କମ୍ ଶାଗୁଣା ବେଶୀ କଣ ଥର ହେଲାଣି ରାଜ ସିଂହାସନରେ ବସିବ ଏତେ ଶୀଘ୍ର ଆରେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପରା ବଞ୍ଚିଛି ସେ ଗୋବିନ୍ଦ ଚନ୍ଦ୍ରଟା ଆଉ ସେ ରାଣୀ ମୁକ୍ତାବତୀ ସେମାନଙ୍କୁ ବଦ୍ଧ ନ କଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମ ପାଦରେ ବାଜିବେ ହୋଇର କୁଣ୍ଟକ ଏ ତୋଡ଼ି ସବିତା ଠିକ କଥା କହୁଛି ରେ ଆରେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବଞ୍ଚି ଅଛି ସେ ରିପୁଚନ୍ଦ୍ରର ପୁତ୍ର ପ୍ରଥମେ ବଦ୍ଧ କରିବି ସେଇ ଗୋବିନ୍ଦ ଚନ୍ଦ୍ର ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ତାପରେ ନିଷ୍କଣ୍ଟକେ ବସିବି ତାର ଏଇ ରାଜ ସିଂହାସନେ ଚାଲ ସବିତା ଯିବା ଆମର ରାଜପୁର